जय हो मैया। सुमर सुमर के हाँ दाई। हो देवी देवता ल सुमिरव सुमर सुमर के हाँ। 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 जब गौरी के लाल के जय हो भैया। बुद्धि के देवैया। आजा देवा। गजानन सुमिरव ज्ञान बुद्धि के देवैया। या ज्ञान बुद्धि के देवैया हो मैया, ज्ञान बुद्धि के देवैया। गौरी के लाल गजानन सुमिरव ज्ञान बुद्धि के देवैया। जब अंजनी के पुत हनुमान ल सुमिरव। जय हो। अंजनी के पुत हनुमान ल सुमिरव भूत प्रेत के भगैया। या भूत प्रेत के भगैया हो मैया, भूत प्रेत के भगैया। अंजनी के पुत हनुमान ल सुमिरव भूत प्रेत के भगैया। जब श्री हरि मैं विष्णु ल सुमिरव शिव सागर के रहैया। श्री हरि मैं विष्णु ल सुमिरव शिव सागर के रहैया। शिव सागर के रहैया हो मैया, शिव सागर के रहैया। श्री हरि विष्णु ला सुमिरव शिव सागर के रहैया। जब श्री हरि मैं विष्णु सुमर के हो, देवी देवता ल सुमिरव सुमर सुमर के हाँ। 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 बोल शंकर भगवान की जय। जप हरे हरे हर हर भोला। अच्छा भोले। गुरु महादेव। जप हरे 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 हर भोला गुरु महादेव। भोले। हरे भोला गुरु महादेव। जप हरे हरे हर हर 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 भोला गुरु महादेव। महादेव गुरु महादेव। महादेव गुरु महादेव। महादेव गुरु महादेव। महादेव गुरु महादेव। तोर पाँवे मा बिराजे महादेव। जय हो भोले। तोर पाँवे मा बिराजे महादेव। चंदन खड़ुआ। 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 हरे हरे हर भोला गुरु महादेव। हरे हरे हर भोला गुरु महादेव। जप हरे हरे हर हर भोला गुरु महादेव। जप हरे हरे हर हर भोला गुरु महादेव। गुरु महादेव महादेव गुरु महादेव। महादेव गुरु महादेव महादेव गुरु महादेव। महादेव गुरु महादेव महादेव गुरु महादेव। महादेव गुरु महादेव महादेव गुरु महादेव। या, या। जय हो देवी कालिका तोर, जय हो देवी कालिका, जय हो देवी कालिका तोर, जय हो देवी कालिका, जय हो देवी कालिका तोर, जय हो देवी कालिका तोर, जय हो देवी कालिका। छावाथे जिभिया ला माय, छावाथे जिभिया ला माय, काली मोरे माया वो, काली मोरे माया, काली मोरे माया वो, काली मोरे माया, काली मोरे माया वो, काली मोरे माया, काली मोरे माया वो, काली मोरे माया। छावाथे जिभिया ला माय हो माँ, छावाथे जिभिया ला माय हो माँ, लप लप जिभिया ला माय हो माँ, लप लप जिभिया ला माय हो माँ। काली मोरे माया वो, काली मोरे माया, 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 काली मोरे माया वो, काली मोरे माया। धीरे धीरे चलो भवानी, देखे गंगा महारानी। ये हो मैया। सबुरी नहाए बर हे महामाई, सबुरी नहाए बर। यहो पापी महिषासुर ला मार के, पाप ला धोआए बर हो। धीरे धीरे चलो भवानी, देखे गंगा महारानी, सबुरी नहाए बर हे महामाई, सबुरी नहाए बर। हमर श्री साहेब भगवत जी के प्रस्तुति। अउ संगवारी हो, हमर झांकी के ओर ले चलथन आप सबो ला। हमर झांकी के उद्देश्य हे माँ के ममता ला जागृत करना। अउ माँ के ममता काकर बर जागृत होथे? अपन लइका बर। आज उही महतारी के ममता के परछो ले हे कोन ह? भगवान अवघड़दानी। आज उही अवघड़दानी अउ माता चंगुड़ा के भक्ति ले बर कथा लेके आहन आप सबो के बीच में। एक अइसे महतारी जेन अपन भक्ति के खातिर अपन ममता ला त्याग दिस। अउ ममता ला कइसे त्यागथे? अपन लइका के बलि देके अपन ममता, अपन कोरा ला सूना करथे। आज भगवान शिव के अइसन भक्त के कथा लेके आहन आप सबो के बीच में। हमर श्री साईं भगवत झांकी के डहान ले कोनो प्रकार के गाय बजाय में, कला पक्ष में कोनो प्रकार के गलती होही, त्रुटि होही, त अपन छोटे छोटे नान्हे नान्हे लइका भाई बंधु मित्र जान के क्षमा करहू, क्षमा करहू, क्षमा करहू। बोल भक्त रानी चंगुड़ा की जय। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे ता कोनो दाई ओला जी। बाप के पद विद्वान बनाथे, कतको अंगूठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कभू झन भूलव माँ बाप ला। झन भूलव माँ बाप ला। झन भूलव माँ बाप ला। बोल भक्त रानी चंगुड़ा की जय, जय। अवघड़ दानी महाराज की जय। भगती के परिछो भारी, भव ले पार लगाए। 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 करेजा ला पथरा करके भक्ति ला चुनाए। करेजा ला पथरा करके भक्ति ला चुनाए। हे रानी चंगुड़ा, आज हमर बिहाव ला 12 बछर ह पहा गे हे, अउ हमन भगवान शिव के तन मन अउ धन ले भक्ति ला करथन, फेर आज भी हमर ये आंगन ह सूना के सूना हवय। का हमर भक्ति मा कोनो प्रकार के कमी होवत हे का रानी चंगुड़ा? कमी होवत हे का? नहीं स्वामी, नहीं। सब धीर मा धीर हे। भगवान भोलेनाथ के घर में भले देर हे, फेर अंधेर नहीं, अंधेर नहीं। यहू राजा सिया लव रानी चंगुड़ा भक्ति बंधना बंधाके, नेम बरत अउ दान पुण्य बर रहे सदा अगुवा के। यो रहे सदा अगुवा के, भोले रहे सदा अगुवा के। नेम बरत अउ दान पुण्य बर रहे सदा अगुवा के। यहू तारक हवय जिगरी नारायण, नारायण, नारायण। भोले संग में गौरी भगवान शिव के अतेक सुंदर भक्ति। अतेक सुंदर। वाह। भोले संग में गौरी माई ला कैसे ओखी लगा के। भक्ति कोन शिव शंकर के जग में बड़े कहाए। भक्ति कोन शिव शंकर के जग में बड़े कहाए। नारायण, नारायण, नारायण। जगत के रचैया माता सती अउ भगवान भोलेनाथ ला चरण छू के प्रणाम, चरण छू के प्रणाम। खुशी रहो नारद, खुशी रहो। कहाँ ले आवत हस नारद, कहाँ ले आवत हस? अउ आज बहुत खुश लागत हस, का बात हे? मोला भोलेनाथ के भक्ति मा देख के खुश हो गे हस का, खुश हो गे हस का? हे माता सती, का बतावं आप ला? शांति नगर के राजा सियाल अउ रानी चांगुना ह भगवान भोलेनाथ के तन, मन अउ धन से पूजा पाठ ल करथे माते, पूजा पाठ ल करथे। ओकर भक्ति के आगू सबो भक्तन मन कम पड़ही माते, सबो भक्तन मन कम पड़ही। कइसे हो सकत हे महाराज? त ओकर भक्ति के आगू मा महूँ कम पड़ जाहूँ का? महूँ कम पड़ जाहूँ का? हाँ माते, हाँ। यहू मी भगतियों सबले आगर कइसे गौरी भवानी, नारद कइसे तोर ले बड़का आने हवय परानी। आने हवय परानी का भोले आने हवय परानी। नारद कइसे तोर ले बड़का आने हवय परानी। यहू शांति नगर में हवय ओ मणि राजसिया लौ रानी। परसो देवा दो कइसे उठे तब गिरजा महारानी। तब गिरजा महारानी का भोले तब गिरजा महारानी। परसो देवा दो कइसे उठे तब गिरजा महारानी। जोगी साधु भेंट ल सुघर भोला हर बनाए। जोगी साधु भेंट ल सुघर भोला हर बनाए। हे माते, ओकर भक्ति के जइसे भक्ति करइया अउ कोनो नइ हे ये संसार मा, अउ कोनो नइ हे। हे स्वामी, आप जल्दी से शांति नगर जाओ अउ उहाँ के राजा सियाल अउ रानी चांगुना के परछो लेके आओ, परछो लेके आओ। शांत सती, शांत। तभे तो कहिथे, नारी से देवता हारी, आज महूँ तोर ले हार गेंव। अब मैं जावत हूँ शांति नगर, ये सुंदर साधु के भेष ला धर के, साधु के भेष ला धर के, अउ ओखर परछो लेके आहूँ, परछो लेके आहूँ। यहू शांति नगर के आए मुहाटी, जपे जाप तब मंगल। राजा रानी साधु बाबा के मान गौन कर जुगल। भिक्षा दे, भिक्षा दे माते, भिक्षा दे। यहू दान पुण्य कर राजा रानी नहीं लेवै साधु हर। बाजी में हो तुम होई अदिति, गोरा नहीं है हरियर। यो गोरा नहीं है हरियर, भोले गोरा नहीं है हरियर। बाजी में हो तुम होई अदिति, गोरा नहीं है हरियर। राजा रानी करे खिलौनी साधु ला मनाए। राजा रानी करे खिलौनी साधु ला मनाए। लेवा बाबा, अपन दान ला लेवा, दान ला लेवा। ए रानी चांगुना, मैं ये तोर दान ला नी ले सकंव, काबर कि तैं निसंतान हस, जेला बांझ कहिथे, बांझ। अउ मैं बांझ के हाथ ले दान ला नी लेंव, दान ला नी लेंव। ये कइसन गोठियाथव बाबा? ये कइसन गोठियाथव गा? आप ला तो सब पता होही बाबा कि लइका देना अउ नइ देना भगवान के हाथ में हे। त एमा मोर का गलती हे बाबा? आप ये दान ला लेवा बाबा, दान ला लेवा। ठीक हे रानी चांगुना, ला दे। अउ हाँ, ये मोर आशीर्वाद हे कि अवइया बछर मा तोर आंगन मा लइका के किलकारी गूंजही, लइका के किलकारी गूंजही। यहू मंतर मार के फल देवै, फूली गए फुलवारी। आगू पहले ओ आगू, ये मोर आशीर्वाद हे। अवइया बछर हे आहू तोर आंगन में, तोर आंगन मा लइका के किलकारी ले गूंजत रही। यहू एक बछर ह पहाए हे, तब अंगना गूंजे किलकारी। छठी बरही करथे ओ, झूमे सबो नर नारी। अरे, मोर लाल दुलारा, मोर आँखी के तारा बेटा, मोर मयारू बेटा, तोला देखे बर मोर नैना तरस गे। जइसन साधु बबा ह कहे रहिस ना कि तुंहर आंगन म किलकारी गूंजही, आज ओकर कहना सही होगे। अउ हमर ये आंगन में ये सुंदर से लइका के जनम होय हे, अउ ये लइका के नाम ल हमन चिलिया नाम रखबो, चिलिया नाम रखबो। ठीक हे स्वामी, जइसन आप कहो, आज ले ए लइका के नाम ल चिलिया नाम रखे जाथे, चिलिया नाम रखे जाथे। यहू बड़े बाढ़ के ओ लइका हर शिव में ध्यान लगाए, दाई ददा संग शिव शंकर के पूजा पाठ निभाए। पूजा पाठ निभाए गा भोले, पूजा पाठ निभाए। दाई ददा संग शिव शंकर के पूजा पाठ निभाए। यहू नारद देखे तुरते जाके शिव गौरी ला बताए। नारायण, नारायण, नारायण। वाह। दाई ददा के संग में लइका घलो रमेश जी के संग में। वाह। भक्ति के सब परचो खातिर भोला भेष बनाए। फेर आए जोगी बन के अंगना में गोहराए। फेर आए जोगी बन के अंगना में गोहराए। नारायण, नारायण, नारायण। हे माँ के सती, शांति नगर के राजा अउ रानी चांगुना ह भगवान के शिव के तप ला पहिली से दुगुना करत हे माते। ओकर संगे संग मा ओकर लइका घलो ह भगवान के भक्ति करे ला लगत हे, भगवान के भक्ति करे ला लगत हे। अइसे बात हे ऋषिवर, त अभी पंछो लेवत हंव। अउ मैं अपन स्वामी के संगे संग मा खुदे जाहूं पंछो ले बर, खुदे जाहूं पंछो ले बर। हे स्वामी, आप पंछो ले बर जाहू, अउ मोला अपन संग में ले जाहू, संग में ले जाहू। जइसन तुंहर इच्छा सती, जइसन तुंहर इच्छा। अब हमन साधु जोगी बाबा के रूप ला धर के जाबो, अउ रानी चांगुना के परछो लेके आबो, परछो लेके आबो। यहू देखी जोगी ला राजा रानी करथे मान ल सुग्घर। बोले जोगी तुंहर घर में आयो दान ल लेबर। आयो दान ल लेबर भोले, आयो दान ल लेबर। भिक्षा देहि, भूखे ला भोजन, प्यासे ला पानी, भिक्षा मिले रानी, भिक्षा मिले। मास के जेवन करथों मेंहा केवरी मास बरोबर। केवरी मास बरोबर भोले, केवरी मास बरोबर। मास के जेवन करथों मेंहा केवरी मास बरोबर। राजा रानी कर आए अलहन हवय ग पाए। राजा रानी कर आए अलहन हे ग पाए। आओ बाबा, आसन ग्रहण करो बाबा, आप ला जेवन परोस के खवाहूं, जेवन परोस के खवाहूं। ए रानी चांगुना, मैं जोगी हरव अउ मैं मांसाहारी भोजन करथों। मोला जेवन कराना हे ना, त मांस के जेवन करा, मांस के। ठीक हे बाबा, आप जइसन कहिहू ना, वइसन मांस के जेवन कराबो बाबा, जेवन कराबो। अइसे बात हे रानी चांगुना, त तुमन मोला वचन देवव कि मैं जइसन मांस कहूं ना, वइसन मांस खवाहू, वइसन मांस खवाहू। ठीक हे बाबा, आप जइसन कहो वइसन मांस खवाबो। आप कहो तो सही, ये हमर वचन हे बाबा, वचन हे। अइसे ना रानी चांगुना, त ठीक हे, मोला ना तोर बेटा चिल्लिया के मांस खवा दे रानी चांगुना, चिल्लिया के। ये कइसन गोठ ला करथस बाबा? यहू तोर बेटा ला रानी के लानो कहे साधु मुस्किया के। राजा रानी मुड़ ला धर ली हृदय पथरा लगा के। यो हृदय पथरा बना के भोले, हृदय पथरा ये कइसन गोठ ला कर दे बाबा? रानी मुड़ ला धर ली हृदय ये पथरा लगा के। यहू अपन बेटा ला बुलाए हवय जाके चाची उठा के। ओरिया के। कहे सबो ओरिया के, भोले कहे सबो ओरिया के। झर झर आंसू बहाए हावय, कहे सबो ओरिया के। बेटा चिलिया शिव के भक्ति बंदना में बनाए। बेटा चिलिया शिव के भक्ति बंदना में बनाए। ये कइसन रोदन करत हव बाबा? मोर बेटा चिलिया के मांस ला आप जेवन में खाबो कहिथव बाबा? मोर आँखी के तारा, मोर राज दुलारा, मोर हीरा बेटा के मांस ला खाहूं कहिथव बाबा। आजा रे मोर लाल। ए बेटा चिलिया। आजा रे मोर लाल। माँ, माँ, तुमन काबर रोवत हो माँ? काबर रोवत हो? थोरकिन धीर बंधा के बताओ माँ, थोरकिन धीर बंधा के बताओ। काला बतावंव बेटा? ये जोगी बाबा तोर मांस के जेवन करहूं कहत हे बेटा। मोर आँखी के तारा। माँ, माँ, मैं कतेक भाग्यशाली हंव माँ, जेन मोर ये काया ह मोर माँ बाप के लाज ल रखही माँ, लाज ल रखही। कइसे चुकाहूं दाई वो। बेटा चिलिया रे, तैं कतेक समझदार हो गे हस बेटा। तें अपन माँ बाप के लाज ल रखे बर अपन जान ल त्यागे बर तैयार हो गे बेटा। अरे आँखी के तारा, राज के तारा। माँ, माँ, मोला जल्दी से वो साधु बाबा के जेवन बना के खवा दो माँ, जेवन बना के खवा दो। अरे रानी चामुंडा, तुमन ला जल्दी करो, मोला भूख लगत हे, अउ नहीं ते मैं तोर ये दुआरी ले वापस जाथंव, वापस जाथंव। यहू चिलिया कहे संसो झन करव दाई ददा एको कन। मोरे काया जोगी बाबा ला कर दव तुमन अर्पण। मोरे काया भोले कर दव तुमन अर्पण। मोरे काया जोगी बाबा ला कर दव तुमन अर्पण। यहू रानी चामुंडा कटारी चलाए चुरे ददा के तन मन। कुटी कुटी लइका पूजे बघारे। पूजे बघारे चंदन भोले। कुटी कुटी लइका ला पूजे बघारे। मोरे संग जेवन करहूं कहिके साधु बताए। मोरे संग जेवन करहूं कहिके साधु बताए। ए रानी चामुंडा, तुमन ला घर आए मेहमान के मान गौन करे ला नइ आय का? मोला अकेला जेवन करे बर बोलत हो। लावत हंव दादा, लावत हंव गा। बेटा के मया में सबो ला भुला गे हंव बाबा। लावत हंव बाबा। हे रानी चांगुना, मैं अकेला जेवन ला नइ करंव, मोर संग में ये राजा अउ तैं अउ तोर बेटा चुलिया, सबो झन मिलके ये जेवन ला करबो, सबो झन मिलके। ये कइसन गोठ ला करथो बाबा? हे विधाता, ये कइसन कइसन लीला ला करथव गा? जेन लइका ला मैं अपन ये कोख में 9-9 महीना ले रखे हंव, आज उही लइका ला जेवन करके अपन पेट ला भरूं। हे विधाता, कइसन लीला ला करथव गा? ए रानी चांगुना, जल्दी करो, अउ तोर लइका ला घलो बुलाओ, उहू जेवन करही, उहू जेवन करही। आजा बेटा चिलिया रे। जो चार थार में जेवन सजा के जोगी तीर में लाए। साधु कहे चिलिया ल बलावो, भक्ति ओकर जगाओ। भक्ति ओकर जगाए गा भोले, भक्ति ओकर जगाए। साधु कहे चिलिया ल बलावो, भक्ति ओकर यहु रोवत रोवत दाई ददा हर चिलिया आजा रे बरुआ। आया रे हासत खेलत शिव ए बेटा चिलिया। शिव के लगन रहाए गा भोले, आजा रे। चिलिया आए हासत खेलत शिव के लगन रहाए। राजा रानी शिव के भक्ति में सबले बड़े कहाए। राजा रानी शिव के भक्ति सबले बड़े कहाए। ए बेटा चिलिया, आज तोला देख के मोर गदगद गदगद हो गे बेटा। तोला देखे बर मोर आँखी तरस गे रहिस मोर लाल। हे बाबा, आप कोन हरो बाबा? आप ला पहचाने में मोर से भूल हो गे बाबा, भूल हो गे। हे रानी चांगुना, मैं अवघड़ के रूप मा कैलाशपति शिव हरंव, कैलाशपति शिव, जेन मोर सती के कहे के हिसाब से तुंहर परछो ले बर आए रहेंव। अउ आज तुंहर ये शिव भक्ति मा तुमन सफल हो गेव रानी चांगुना, सफल हो गेव। मैं तुंहर ये भक्ति ला देख के बहुत खुश हों रानी चांगुना, बहुत खुश हों। मांगव बेटी, तुमन ला का चाही? मांगव। हे बाबा, आपके लिए मोर पास सब कुछ हे। धन, दौलत, रुपया, महल, अटारी, सबो जिनिस हे बाबा, सबो जिनिस हे। आपसे एके विनती हे कि जेन परीक्षा आप मोर से ले हव ना, ओ परीक्षा अउ कोनो दूसरा नारी से झन लेहू बाबा, अउ कोनो दूसरा नारी से झन लेहू। अगर आप ला देना ही हे ना बाबा, त अपन साक्षात दर्शन करा दो बाबा, दर्शन करा दो। ठीक हे रानी चांगुना, ठीक हे, खुशी रहो, खुशी रहो। मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। आहो भोले। मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला म चढ़ के आबे ना। ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। जय शिव शंकर औघड़दानी, भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर औघड़दानी, भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर औघड़दानी, भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। जय शिव शंकर औघड़दानी, भूतनाथ कैलाशी, जय भैरव जय महाकाल, जय गिरिजापति अविनाशी। मोर महादेव ओ भोले। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। हे प्रभु, आपके ये दर्शन मोर जीवन के अंतिम इच्छा रहिसे, आज वो भी पूरा होगे। पाँव परत हँव भोलेनाथ, पाँव परत हँव। खुशी रहा बेटी, खुशी रहा। यही अपने भगत के परछो खातिर शिव हर लीला रचाए। जगह जगह में शिव के परछो जब ले हवे पुजाए। अब ले चिन्ह दिखा दे भोले, अब ले चिन्ह दिखा दे। जगह जगह में ओकर परछो अब ले चिन्ह दिखा दे। यह चारों मुड़ा में शिव गौरी के देव देवाला भाथे। ओकर बिना कोन बिगड़ी बनाही, अजय होके पुजाथे। अजय होके पुजाथे गा भोले, अजय होके पुजाथे। ओकर बिना कोन बिगड़ी बनाए, अजय होके पुजाथे। भोलेनाथ दीन दयाल मंगल कार्य बनाए। भोलेनाथ दीन दयालु मंगल कार्य बनाए। भक्ति के परछो भारी भोले पार लगाए। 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 करेजा ला पथरा करके भक्ति ला चिन्हाए। करेजा ला पथरा करके भक्ति ला चिन्हाए। भक्ति के परछो भारी भोले पार लगाए। भक्ति के परछो भारी भोले पार लगाए। भक्ति के परछो भारी भोले पार लगाए। जगदम्बा भोले पार लगाए। भक्ति के परछो भारी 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 भोले पार लगाए। बोलिए औघड़दानी महाराज की जय। बोल दे भक्त रानी चंपुड़ा की जय। बोल दे अर्धनारीश्वर महाराज की जय। अब सबो दर्शक दीर्घा से मोर करबद्ध प्रार्थना हे, ए माइक्रोफोन के माध्यम से जिहां तक मोर आवाज जात होही, वो भाई बंधु बहिनी सब ला मोर निवेदन हे, भगवान शंकर जी के जोरदार जयकारा लगाना हे, दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाना हे। हर हर, हर हर। श्री शिवाय नमस्तुभ्यं। ना धन बड़ा होता है, ना धनवान बड़ा होता है। माता रानी के नाम में जो ताली बजाए, वो इंसान बड़ा होता है। एक बार जोरदार तालियों की आवाज हो जाए भक्तजनों। बहुत ही सुंदर आपकी प्रस्तुति रही, बहुत ही सुंदर सी माँ के इस दरबार में आपने झांकी के माध्यम से हमारे भक्तों को आपने भक्ति का रसपान कराया। हम हृदय से आपको धन्यवाद प्रेषित करते हैं। आपकी सुंदर प्रस्तुति में हमारे दानदाता आपको दान की राशि से नवाज रहे हैं। मंगलू। मंगलू, जानकी सिंह और उमा 30 रुपए, प्रेमवती सिंह और 10 रुपए, ईशा घनश्याम सिंह और 10 रुपए, कुणाल सिंह और 10 रुपए, पंकज सिंह और घानी सिंह और 20 रुपए, पूर्वी खुशी दिव्यांश बिलासपुर से 20 रुपए, हर्षिता सिंह और लीसा सिंह और 20 रुपए, अनुसुईया पाल, पायल पाल, लक्ष्मी पाल 20 रुपए, भारती, पायल, उमेश महासमुंद 50 रुपए, मानेश्वरी साहू, एकांत साहू, उमेश के ओर से दुलेश्वरी, विनोद साहू, शुभम साहू 50 रुपए, ओमकार साहू, शिवेन साहू, विष्णु साहू 20 रुपए, लक्ष्मी साहू 10 रुपए, गुप्तदान 20 रुपए, गुप्तदान 10 रुपए, गोदावरी धीवर 10 रुपए, गुप्तदान 20 रुपए, फिर से गुप्तदान 20 रुपए, धर्मपाल, पुष्पा, युवराज, प्रतिमा 30 रुपए, प्रेमवती सिंह और मोतीपुर 20 रुपए, खुशबू सिंह और खुशी सिंह और तिफरा 10 रुपए, कृष्णा कौशिक की ओर से 20 रुपए, पूर्वी चंद्राकर 20 रुपए, गुप्तदान 10 रुपए, कामनी पुष्पा सिंह और 20 रुपए, जितेन पाल 10 रुपए, खुमान पाल 10 रुपए, खुशी पाल, सुशीला पाल 10 रुपए, कीमा पाल 10 रुपए, रविंद्र पाल 10 रुपए, ईशान पाल 10 रुपए, संजय पाल 10 रुपए, कोहड़िया नारायण पाल 10 रुपए की राशि आपको भेंट कर रहे हैं। महेंद्र पारधी 20 रुपए की राशि से आपको नवाज रहे हैं। सम्मान की इसी कड़ी में संस्कार सिंह और संकल्प सिंह और कुसुम सिंह और 101 रुपए की राशि आपको सादर संप्रेषित कर रहे हैं। और भी दान दाता आपको दान की राशि, गिरवर साहू आपको 20 रुपए की राशि से नवाज रहे हैं। और इस सम्मान के साथ साथ आयोजन समिति की ओर से सदाबहार राशि आपको हम सादर संप्रेषित करेंगे। 2151 रुपए की सम्मान राशि और हम आपको सादर संप्रेषित करेंगे। सम्मान की राशि को मंचस्थ मंडली तक हम सादर संप्रेषित करना चाहेंगे। इसके पश्चात बहुत ही सुंदर से झांकी का आनंद आप और लेंगे। सुखिया सिंह और 10 रुपए की राशि भेंट कर रहे हैं। इसके पश्चात तैयार रहेंगे जय माँ कर्मा बालक जस झांकी बघवा परिवार। इसके पश्चात तैयार रहे आप हैं ग्राम कुकुरमुड़ा रोड अतरिया, आप छुईखदान से आप आए हैं राजनांदगांव, ये आपका परिचय, आप तैयार रहेंगे। और इसके पश्चात झांकी मंडली तैयार रहें। बहुत सुंदर सी प्रस्तुति आपकी रही। आपने माता रानी की भक्ति में जो करते हैं, वो उनकी भक्ति सफलता होता है, वो व्यर्थ नहीं जाता, ये संदेश दिया। माँ चांगुना की भक्ति की परीक्षा की घड़ी, प्यारे भक्तजनों, परीक्षा की घड़ी आती है और जरूर हम भक्ति करें, शिव की आराधना करें, जीवन सफल हो जाता है। आपके सम्मान में हम सादर संप्रेषित करना चाहेंगे और आमंत्रण देना चाहेंगे श्री विनोद साहू, गजाधर सिंह और से अनुरोध कर रहे हैं, आप आएं और सम्मान की राशि को मंचस्थ मंडली तक पहुंचाने में हमें सहयोग प्रदान करेंगे। श्री विनोद साहू, गजाधर सिंह और आप आएं, सम्मान की राशि को मंचस्थ मंडली तक पहुंचाने में आपका सहयोग हमें मिल रहा है। संध्या का वेला। प्यारे सज्जनों, बहुत से बच्चे, बहुत से लइका मन चना बूट खा के पूरा दरबार में फेंक दे हे, तो कोनो मगन हे चना बूट में, कोनो मगन हे सूट बूट में, अउ कोनो मगन हे मैया नाम के लूट मा, अउ जेन मैया नाम के लूट मा मगन हे, ओकरे जिनगी सफल। एक बार ताली तो बजा, बोल दुर्गा मैया की जय। और इसके पश्चात हम विदाई दे रहे हैं आपको आने वाले वर्षों के साथ। आप सादर विदाई के साथ जय माँ कर्मा बालक जस झांकी बघवा परिवार अतरिया राजनांदगांव को हम आमंत्रण दे रहे हैं। आप आएं और फिर से इस मंच को सजा रहे हैं झांकी के माध्यम से। इन्हीं आशाओं और उम्मीदों के साथ इस मंच से हम आपको विदा दे रहे हैं कि आगामी वर्षों में आपका हम इंतजार करेंगे। मेघ फूल बरसाएंगे, चमन चमन मुस्कुराएंगे, आपको विदा करते हुए दिल हमारा भर आएंगे, लेकिन विदाई का क्षण और समय के साथ चलना होता है सज्जनों। और लीजिए, विदाई के साथ हमारे बीच आ रहे हैं एक और मंडली। आप अतरिया से आ रहे हैं, बहुत सुंदर से झांकी लेकर के हमारे बीच आ रहे हैं। आइए, आपका अभिनंदन कर रहे हैं श्रद्धा के फूल और प्रेम की डाली के साथ, और हम जोरदार बजा रहे हैं ताली, तालियों के साथ स्वागत कर रहे हैं ग्राम सांकरा की इस पावन धरा में आपका चरण पड़ा है। हमारे गांव संतों के आगमन से गांव जो है पुनीत हो जाता है, पावन हो जाता है। और संत जो धर्ममंच में बैठकर ज्ञान और भक्ति का पाठ पढ़ाते हैं, सिखाते हैं। आइए, ऐसे संतों के साथ फिर से जुड़ेंगे झांकी के माध्यम से, गायन के माध्यम से। आप सभी संतों का अभिनंदन करते हुए आप सादर आसन ग्रहण करेंगे। संतों, आप सादर विराजिए। मंचस्थ मंडली का हम अभिनंदन करना चाहेंगे, स्वागत। हमारे ग्राम के आप मेहमान हैं। मैं अनुरोध करना चाहूंगा श्री पुनीत पटेल, पतिराम यादव से अनुरोध हम करेंगे, आप आएं और आयोजन समिति का सहयोग, आयोजन समिति के सहयोग के लिए मंचस्थ मंडली का आप स्वागत करेंगे। श्री पुनीत पटेल और पतिराम यादव से अनुरोध कर रहे हैं, आप आएं और स्वागत करेंगे हमारे मंचस्थ मंडली का। और बहुत ही हर्ष का विषय है, आज इस धर्ममंच पर हमारे इस पावन माँ दुर्गा के दरबार में अतिथियों का आगमन हो रहा है और हमारे बीच अतिथिगण पहुंचे हैं। हम आपका हार्दिक स्वागत कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। और मैं बहुत ही सम्मान के साथ अतिथिगण जो पहुंचे हैं उनसे अनुरोध करूंगा, माननीय श्री पीताम्बर सिंह ठाकुर जी रायपुरा से आप आए हैं, भगवती प्रसाद गढ़ीवाल रायपुर से आए हैं। आपसे मैं सादर अनुरोध करना चाहूंगा, आप मंच में आने का कष्ट करेंगे। माननीय श्री पीताम्बर सिंह ठाकुर, भगवती प्रसाद गढ़ीवाल जी से सादर अनुरोध है। श्री पीयूष गोयल से भी मैं सादर अनुरोध करना चाहूंगा। श्री पीयूष गोयल जी से अनुरोध है। श्री आशीष गोयल से मैं सादर अनुरोध करना चाहूंगा, आशीष गोयल जी से, आप आएं और मंच की शोभा आप बढ़ाएं, ऐसा अनुरोध कर रहे हैं आयोजन समिति। आपके आगमन से हम प्रफुल्लित हैं। आपका आगमन हमारे गौरव बढ़ा रहा है, हमारा गौरव बढ़ा रहा है। इन्हीं आशाओं के साथ आप सादर आसन ग्रहण कीजिएगा, सादर विराजिए। मंचस्थ मंडली का स्वागत के साथ साथ माइक का सृजन कीजिए और हम अतिथियों का स्वागत और अभिनंदन करने के लिए मैं बहुत ही सम्मान के साथ आदरणीय रवि भाई से अनुरोध करूंगा, ये हमारे अतिथियों का आप स्वागत करने का कष्ट करेंगे। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। आज द्वितीय दिवस जस झांकी प्रतियोगिता ग्राम सांकरा के अंतिम दिवस पर हमारे अतिथियों के आगमन हमारे ग्राम सांकरा में इस पावन मंच पर हुआ है। मैं सभी अतिथियों का तहे दिल से हार्दिक अभिनंदन करता हूं। हमारे बीच आज अतिथि के रूप में उपस्थित हुए हैं बड़े भैया श्रीमान पीताम्बर सिंह ठाकुर जी रायपुर से। साथ ही हमारे बीच में बहुत ही सम्माननीय हमारे मार्गदर्शक भगवती प्रसाद गढ़ेवाल जी, उनका भी आगमन हुआ है। मैं दर्शक दीर्घा से अनुरोध करूंगा, जोरदार ताली बजाकर इनका अभिनंदन करेंगे। सभी दर्शकों से अनुरोध। साथ ही हमारे बीच में आशीष गोयल जी, हमारे बड़े भैया आशीष गोयल जी का भी आगमन हुआ है, उनका भी मैं हार्दिक अभिनंदन करता हूं। साथ ही हमारे क्षेत्र के बहुत ही सक्रिय जनपद सदस्य आदरणीय श्रीमती रेवती दयानंद सोनकर जी का भी आगमन हुआ है। समस्त ग्रामवासी सांकरा, आयोजक परिवार आपका तहे दिल से हार्दिक अभिनंदन करता है। आप जब भी इस पावन मंच पर आते हैं, बच्चों के लिए चॉकलेट, बिस्किट और इस बार मकर संक्रांति के लिए आपने सभी को तिली के लड्डू खिलाकर मकर संक्रांति की भेंट दिए हैं। इसके लिए हम समस्त ग्रामवासी सांकरा और आयोजक परिवार आपको बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करते हैं। चलिए, अतिथि देवो भव, इस प्रविरल धारा को आगे बढ़ाते हुए हमारे अतिथि पहुनाओं का स्वागत के लिए मैं सर्वप्रथम हमारे बीच में उपस्थित पीताम्बर सिंह ठाकुर जी का शाल, श्रीफल और बैज से स्वागत के लिए मैं मंच पर आमंत्रित करता हूं वीरू यदु जी और राम सिंगौर जी। आपसे अनुरोध है कि आप आएं और हमारे आज के अतिथि पीताम्बर सिंह ठाकुर जी का शाल, श्रीफल और मोमेंटो से स्वागत करेंगे। साथ ही मैं बताना चाहूंगा कि बड़े भैया पीताम्बर सिंह ठाकुर द्वारा सभी विजेता मंडली को शील्ड दिया जाएगा। एक बार पूरा जोरदार ताली बजाकर इनका अभिनंदन करें। जितने भी हमारे इस दो दिवसीय जस झांकी